प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी कोन हे? जगत पिता। कइसे? हाँ, ईश्वर अंश जीव अविनाशी। कइसे? ये जतका अंश हन ते सब शिव जी के पुत्र। हाँ, हमर मन के नाम आत्मा राम अउ ओकर ददा के नाम परमात्मा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीव हे, अउ जीव हे तब शंकर जी कथा बोलत हे, जगत माता के नींद पर गे हे, त हुंकारू ल मैं दे देथों कहिके। बने सोचत हे का बिचारा, ये हुंकारू दे ल लग गे गा। पार्वती, राम के धर्म के स्थापना बर जनम होही। कथे, हव स्वामी। पार्वती कथे, त ये का कहत हे? हव ददा, अइसे किहिसे। फेर शिव जी बोलिस, कथे, हव ददा, विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। है नी, संत साधु, धेनु गैया, है नी, धर्म के रक्षा करे बर भगवान के अवतार होथे। कथे, हव ददा, अइसे किहिस ओ। अउ घेरी बेरी ददा किहिस नी, तब शिव जी कथे, ए ददा, ए ददा कहू, ये कोन ए ददा? कइसे? पार्वती स्वामी कही, शंकर जी कही, नी भगवान कही। अब ये ददा कहत ते कोन ए? दार में काला बरी मसाला हे। आँखी ल उघार के देखथे त पार्वती के नींद पर गे, घुसिया गे। हाँ, शिव जी हा, ए पार्वती, अइसे कि झकनका गे पार्वती, अई हमर नींद पर गे रहिस दई। अई कथे तहन दई कथे, पोगरी गोठ हे तुंहर। वो दिन ले वो गोठ ह निकले। काली पूछी कई झन, अच्छा नया कथा सुने ल गे रहे या काली? कथे, नी जान दई, हमन तो सुत गेन कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए घर जात हो? हव, अब 11 बजत हे। मैं ओकरे सेती कहे रहे हूँ, जल्दी। हाँ, ये कथा कहानी जल्दी शुरू करे के, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठंडा के मौसम हे, हमन तो 6 बजे पहुंच गे रहे अउ 6 बजे बइठेन ते 10:30 के शुरू होइस। बंद होय जान शुरू होइस, अब का करन? ये दे, अब शुरू होही अब। मैं पक्का बतात हूँ। अब मैं एकरे सेती आयोजन करता, मारुति भैया मन ल केहेंव, देख, ज्यादा लेट करहू, घाटा तुम्हारे भैया, मोर का हे, है नी? आज इहाँ बोलबो, काली अउ दूसरा जगह बोलबो। अब फायदा ज्यादा लेना हे त फेर ये दे, शुरू होत हे। तीन झन रहिस ते चार झन हो गे, एको झन अउ जाही अब। ओ दे, ए दे, दू झन ए दे, अउ वहा दे, ओ दे, ओ डहर उठत हे, ओ दे। ले जाओ, जाओ, तुमन जल्दी जाहू त हमरो कल्ला कटही। बात समझ आत हे? कभी भी क्षेत्र में आयोजन होत हे, है ना, तो संजकेरहे कार्यक्रम ला रखू। हाँ, ठंडा के समय अउ सब काम बूता में लोग लइका धर के आहे ते रात भर नहीं जागे हो। ये समय के कथा कहानी, हाँ, नाचा फेंकन हरे भाई, वहाँ 11 बजे शुरू कर, है नी? वो 3 के बजत ले बने चलही, तहन गाना गा के, वो तीनेच घंटा हे, ओकर बबा नहीं सके वो। जाता रात भर कते नाचही कथत ते, है नी? वो 15 झन रथे, एक एक घंटा निपटाथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो कथा जल्दी प्रारंभ हो तब आनंद आथे। मैं पहिली बताय हूँ ना, पार्वती के, हाँ, नींद उंघासी अउ जमहासी आ गे गा। पार्वती असन ला नी छोड़ी त हमर तुंहर ला छोड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साक्षात शिव जी कथा बोलत हे, तेकर कर नींद पर गे पार्वती। कहो, आंखी मूंद के कथा नी बोलना चाहिए। शंकर जी असन धोखा खा के हमर का ठिकाना हे। उ दिन में बंदना ज्ञान मूंदथों तहन उघार देथों। ये बैठैया कोई ठिकाना नहीं हे दादा। ता एक झन मोरे सन कथा वाला ल बलई, अउ कथा चलत रहय, अउ कथा शुरू करिस ते गांव भर के आदमी, तुमन बैठे हो तइसने माता मन, अउ शुरू करिस गा बिचारा, हरिचंद राजा तारामती रानी, रोवत हे बिचारा। आधा बीच में आंखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बैठे रहा, एक झन। सब चल दे रहा। वो कीर्तन वाला कथे, "दई, ते बड़ा भक्ति ना, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रही, अउ आंखी उघारे ते एके झन बैठे हा, ते बड़ा भक्ति ना।" वो डोकरी दई कथे, "ए गा कीर्तन वाला, कइसे? मैं तोर कथा कहानी सुने बर नी बैठे हंव।" त मैं तोर भक्ति न कथों दई, काबर बैठे हस? मैं तोर कथा सुने बर नी बैठे हंव, त कार बैठे हस? ते बैठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते थन धर के जाते न कहिके बैठे। कइसे? त कथा सुने बर बैठ भाई, अउ दूसरा कारण से नी बैठना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मना श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मना श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो घोलहंड म जीव पर गे, शिव जी कथे, पार्वती, रहा चुपे रहा, वो ददा कहत हे कोन हे तेला पूछे लगा। हाँ, धर्म के स्थापना, अधर्म के नाश करे बर भगवान के जनम हो हे। कथे, हव ददा, कहिके फेर किहिस गा। शिव जी कथे, बस, इही छुरुक में हो ददा कहवइया। तब तो पिनाक त्रिशूल आज्ञा दे लग गे, हे नी? अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत आकर, तुरत आकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। राजा राम, सीता राम, राजा राम, राम, राजा राम, सीता राम, राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा होइस भगवान के, खाली जगह भरिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं घरे जा चल दिन का कहत रहेंव ददा। हाँ, बने होगे, दया होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पिनाक त्रिशूल भेजे लगे रे, पिनाक त्रिशूल। तो पिनाक त्रिशूल का के ददा? शिव जी के त्रिशूल हा, सोना के, चांदी के, तांबा के, कइसे के लकड़ी के, का के धनुष हे? ना तो सोना के, ना तो चांदी के, ना तो लोहा के, ना तांबा के, ना लकड़ी के, त का के धनुष हे? कथे मइनसे हाड़ा के धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के त्रिशूल, मइनसे हाड़ा के वज्र, मइनसे हाड़ा के गदा, ये जतका देवता धरे हे ना हथियार, वो का के? मइनसे हाड़ा के। त कते मइनसे म अतका पावर ददा? त दधीचि नाम के महात्मा, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? वो साधु के हाड़ा से दुनिया के रक्षा करत देवता मन। कइसे? ये मइनसे हाड़ा कोई मामूली हे कथस? त तो पाटथन नहीं भूंजथन, अउ भूंजबो त ओला ठंडा करथन। अब भूंज देबे, चिता जला डारे, अब विसर्जन नहीं करे हस ना, तभो जाग जही, अतका पावर हे तंत्र मंत्र। तग वो जादू वाला मन धरत हे ते का हे, मइनसे हाड़ा तो हे। का हाड़ा हे? कथे, नहीं, ये हाड़ा हे, मइनसे हाड़ा हे वो। वो फंसे बर थोरे कही दे, मइनसे हाड़ा हे कहिके। जादू के हे नी पावर कामे रथे हमर मइनसे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा हाड़ा में कोनो पावर हे? कइसे? कुकुर हाड़ा कतको फेंका हे, गरवा हाड़ा फेंका हे, अउ दूसरा जीव के हाड़ा ह काम आथे का? नी आय। ये मइनसे के अतका हे नी काम आथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल अइसे अइसे डॉक्टर हो गे हे, दूसरा के हाड़ा में दूसरा में फिट कर देथे। ता एक झन एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ ह टूट गे, अब गोड़ टूटिस त हे नी चल दिस, हाँ, हॉस्पिटल रायपुर में। कइसे करबो? अरे ये तो पूरा टूट गे हे यार, नहीं बनेगा। अइसे किहिस त एक झन अउ डॉक्टर रहा, हाड़ा जोड़े वाला, ओकर कर चल दिन, लेन बबा कइसनो करके बना दे गा। त ये तो हाड़ा नहीं यार, काला लगांव, कहीं हाड़ा लगा दे बबा किहिस। तब बगल में देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहा रोड के तीर में, वो कुकुर के हाड़ा ल लानिस अउ फिट कर दिस, प्लास्टर मलास्टर करके। हाँ, एक महीना प्लास्टर खोल दिस अउ चल रेंग किहिस, रेंगिस गा, दर्द करत हे? नहीं करत हे। अउ कोनो कहीं डिफेक्ट हे? नहीं हे, बरोबर माढ़त पाँव, हन ले जा। अउ पइसा कौड़ी लिस अउ बिदा कर दिस ओला। हे नी, सब बने रिहिसे, वो कुकुर के हाड़ा ल जोड़े रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जीव के हाड़ा ल दूसरा में जोड़ दे। मइनसे के गोड़ में कुकुर हाड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बने रहा, न दर्द करे, न रेंगे बुले में कोई कष्ट होय, न अइसे किक मारे तहूँ कोई प्रकार के परेशानी नहीं। एके ठन परेशानी होइस ओला गा। फेर चल दिस ओ डॉक्टर करा। कइसे आए जी? कथे, गोड़ के मारे आंव महाराज, दर्द हे? कथे, नहीं। तब कोई चले फिरे मुश्किल हे? हाँ, हाँ।